के पूजा होला तो उनका बाबूजी के पूजा ना होला, ना उनका लड़का के पूजा होला। कृष्ण जी के पूजा होला लेकिन उनका बाबूजी के पूजा ना होला, ना उनका लड़का के पूजा होला। लेकिन गणेश जी के परिवार ऐसा परिवार है कि गणेश जी के लड़कों के पूजा होला, गणेश जी के बाबूजी के पूजा होला। गणेश जी के बाबूजी के देव मतलब महादेव के पूजा होला। गणेश जी के माता जी माता पार्वती के पूजा होला, उनका लड़का लोग के पूजा होला। पत्नी माने पूरा परिवार पूजनीय हो। शंकर जी के परिवार ऐसा हो कि जेमा मानव दानव किन्नर गंधर्व गुंडा मवाली माने केहू जाई दरबार में तक खाली ना आवेला। तो उहे कहे के बताओ रउरे पूजाने बाबा अरे मुसरे पूजाला जहाँ जहाँ जन बाबा सब संग लेकिन अब तक नहीं गोड़ हमारे गबड़ा कोई लगावत नहीं। लेकिन 4 दिन पा के हम मजबूर रहनी है कि नहीं वहीं के बाद आवे के भाई। बाबा रुका लो। गणेश जी के दरबार में देखे के मिलेला कि जे एक दूसरे के दुश्मन बा उ अपन में प्यार बांटता, न तो बाघ या बैल के लगे रहे के ना हो। जहाँ पलखत मिली कि बैल राम के बाघावा खाए लगी। लेकिन भोला बाबा के परिवार में ऐसा कृपा बा कि बाघावा खा के ना जब जब माहौल बनेला तो एक दूसरे के चाटे लगेला, प्यार बांटे लो। सांप आ मूस एक जगह लौकी तो जहाँ पलखत मिलल कि मूस राम के सांपा बा लेकिन भोला बाबा के परिवार में प्रेम पाके और उनका ऐसा महिमा बा कि दोनों एक दूसरा से प्रेम बांटे सब। अरे मुसो पूजाला जहाँ जहाँ जाके बाबा आके आज हमारे से अरे बाबा अरे भजन कीर्तन गाई आके आज हमारे से भजन कीर्तन गाई। हम चाहो कि आदरणीय मुख्य अतिथि साहब तनी प्यारे दुलार के हमने के बुखाई रहनी जाए तनी आज जीते हम माला डाल के गोड़ लाग लेती आशीर्वाद हम ले लेते।